पुरानी परंपरा है तो 27 जो रोज़ो पंहिंजे ओड़े पाड़े के पंहिंजे संगत वारनि खे संदसि हिन ज़िले जी हिन ओड़े पाड़े जी छांव हो, रुख सुख जो साथी हो, यारनि जो यार हो। मोहम्मद मूसा जी दोस्त ने छठे वरे ॻाल्हि कई। मोहम्मद मूसा गरीब घरनि सां तलक रखंदड़ हो, संत जो हिकु वॾो महिमान नवाज़ हो। मोहम्मद मूसा जॾहिं पाकिस्तान पार्टी में कम कयो 28 साल हूं वोटर बि हूंदो हो पाकिस्तान पार्टी जो, पर जॾहिं तंज़ीम में न थियो 2002 में असीं 3 माण्हू हिन वटि लंघे आयासीं जेके 2 अलाह खे प्यारा थी विया। हिकिड़ो मुंहिंजो पगमट भाउ मोहम्मद मूसा लिगारी, सच पुछो। ॿियो साईं मसूद शाह जेको ज़िले सदर हो। टियों मुंहिंजे नाले भाई डॉक्टर अब्दुल वाहिद सुमरो। माना 4 ॼणा आमड़ा ते हिकिड़ी बेंच ते अची वेठासीं। मुशरफ जो ज़मानो हो, ज़ालम जाबर वैशी उन्हनि जो वक़्तु हो। हिते केरु हथ ॾियण जी जुरियत को रखंदो हो। अमड़नि में जॾहिं वेठासीं स्टाफ ते टाइम वरितो, मुंहिंजो अदा किथे आई चई अमड़ा चांहि प्यार आई चई मानी बाबा डॉक्टर वाहिद सुमरो मसूद शाह असीं आया आहियूं, हुकम करियो। मुंहिंजो तोखे तलके सदारत संभालणी आहे। या बिस्मिल्लाह। सच पुछो, एडी वडी कंडनि जी सेज हुई जेका हिन सदारत संभाली लबे कयो। मुशरफ जो ज़मानो ॾिठोसीं, पर भरियत जो ज़मानो हो। ऐं पायां तो अयूब खान, याम साहब, यया खान, उन्हनि खां बि वधीक क़त्लेआम जो दौर हो। मोहम्मद मूसा लिगारी सदर थियो, जनसैदी वरी पाड़े जो असांजो अॼु उहो बि दोस्त कोन्हे, अब्दुल हमीद पैड़ी उहो जनसैदी थियो। ॿिन्हिनि जे फिशन ते कब्ज़ा, मच्छूं बनियूं बारा सबनि ते, पर मोहम्मद मूसा लिगारी केरु सॾाए, कॾहिं बि लहणो कोन आई। हालांकि अदीर अना सां पार्टनर हो, पर उन्हनि शयुनि जी परवाह कोन थी। जीअं माण्हू कोन चवंदा न जबल खे केरु मथो हणे, मथो 10 टुकड़ा थी वञे, मोहम्मद मूसा लिगारी जबल हो। मोहम्मद मूसा लिगारी बिरादरी सिजावल जी हिकिड़ी वॾी छांव हुई, वफ़ादार। मोहम्मद मूसा लिगारी उस्तादनि जो उस्ताद हो। मोहम्मद मूसा लिगारी हिकिड़ी यूनिवर्सिटी। मोहम्मद मूसा लिगारी में जेको अदब, इखलाक, प्यार, मोहब्बत हो उहो ॿुधाए नथो सघां। सच पुछो, मुंहिंजूं अञा कोतायूं हूंदियूं हुयूं, गॾु हलंदा हुआसीं दोस्तीअ में, चाहे लाहौर इजदाद हुजे, चाहे पेशावर हुजे, चाहे मुल्तान हुजे, चाहे पिंडी हुजे, चाहे कराची हुजे। संत जे कुंड कोछ में जेतिरो पाकिस्तान पार्टी सां प्यार कंदो हो, त हुन खां 3 ते जेको हो उस्तादनि सां प्यार कंदो। मोहम्मद मूसा जी संधिया 30 ज़िला 124 तलका, पर मोहम्मद मूसा जो हर तलके में, हर ॻोठ गांव में, हर बस्ती में, हर बस्तीअ में हिकिड़ो कोन को उस्ताद रोड ते निकिरी ईंदो। मोहम्मद मूसा असांजी स्टेट छो हू जी साईं कादर चयो, माण्हू हमेशा खे मोह ते चढ़े, पर पुठ गिला करण मुनासिब न आहे। मोहम्मद मूसा हमेशा किरदार रहियो, चियाकड़ी कंदो हो। हिते जेके झेड़ा झटा नंढा थींदा हुआ उन्हनि जी अॻुवानी बि कंदो हो। हर क़ौम खे चवंदो हो सुलह करियो,
ॾिसो न जहिड़े जा ॿ तरीक़ा हिकिड़े माण्हू खे हींअर तूं बंदूक खणी मारे छॾ तूं 5 मिंटनि में मरी वेंदो तलवार खण मरी वेंदो पर टे पासे तूं पेन ऐं कलम खण कलम जे वसीले तूं विड़ ऐं भाया तो एॾी जदोजहद दुनिया जी तारीख़ में किथे कोन्हे जी बहादुर पली ने चयो न बाबा दुनिया जो वॾो माण्हू हो पली जो ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी वञी घर वेही एतजाद हुसैन हो हाफिज़ पीरात हो अब्दुल मिंटू हो रज़ा रब्बानी हो तमाम सिंध जा पाकिस्तान दुनिया जा वॾे में वॾा नाले वारा माण्हू घटि मोहतरमा बेनज़री भुट्टो बि कोन घटि शहीद दुर्काली भुट्टो बि कोन चवण जो मक़सद असीं हिन समाज में जेके दोस्त वेठा आहियूं मथे सभु क़ाबिल एतिरा वेठा आहिनि हेठि वेठा आहिनि बाबा कंहिं ज़ालिम जाबर सां विढ़णो आहे न कसम आहे तव्हांखे पंहिंजो ख़ुदा जो ॿारनि खे तइलीम छठो सिजावल टंडो बदीन डिज़र इलाइक़ो आहे असांखे हिते तबाही जी निशानी ॾिसण में बि अचे गुटको मनशा आफीम आइस अलाए कहिड़ा कहिड़ा नशा असां वटि अची विया आहिनि असां तइलीम ज़ीरो आहे असीं हिन प्लेटफॉर्म ते उस्तादनि सां अर्ज़ु बि रखंदासूं मुतालबो बि कंदासूं अदा ताज़ा ऑर्डर विराए विया आहिनि सभु मूंखां वॾा वेठा आहिनि अॻे 40 महिल तां 100 महिल तां उस्ताद ईंदो 1983 में ऐं 86 ॻाल्हि थो कयां मुंहिंजी तमामु नड़ी उमिरि यादाश्त आहे तहलको नारो संद जो आख़िरी तहलको बि आहे बॉर्डर सॼो वेंदो आहे खैरपुर खां पोइ 160 किलोमीटर आहे खैरपुर मिरस खां 160 किलोमीटर आहे जंहिंजी रेंज उते जा 2 उस्ताद आया बछोरे में पढ़ण 86 में बुढन खान परियार ऐं बख्तली परियार माना उन्हनि उस्तादनि बि पढ़ायूं कयूं न हिते जा दोस्त जाती बि वेंदा हुआ न छटे वेंदा केटी बदल वेंदा हुआ तंहिंजे करे साईं उमर मुंहिंजे सम्झ में पासे में अची बीठो आहे ज़ाहिर हुन तलवार खई हूंदी ऐं सच पुछो उन्हनि ई बि मूं चयो अॼु बि चवां थो नाराज़ केरु न थिए मरण खां पोइ हुनजो क़दर कयो वेंदो आहे मूसा भलो मामन खान भलो अली मोहम्मद भलो सिकंदर भलो अमीली शाह भलो गुलाम सन भलो वाहिद भलो तेस ताईं जैसी हयाती आहे तेस ताईं छिक छिका हो मूसा गदार हो मूसो इंतहाई गदार हो वाहिद प्यार गदार हो खुदारा हिन वक्त जेके हालात आहिनि अञा पंहिंजूं सिफ़ूं सिधियूं करियो मुंहिंजा सभई वॾा आहियो क़ाबिल एतिराम हुयो हारी नारी टोपी अजरक पटके वारा माइट मिट हर क़ौम सां तलक रखंदड़ असां पंहिंजूं सिफ़ूं जे सिधियूं न कयूं असांजा ॿार असांजो औलाद असांजो नसल असांजो ओड़ो पाड़ो असां ते क़बरनि ते सॼी ज़िंदगी न लथ विझंदा अहिड़ी पोख पोखीजे न पोखजे पोखी अहिड़ी करियो जो अॼु त बीठा आहियूं मामून मूसा लिगारी 2.5 अच थिया आहिनि मामून मूसा लिगारी सभिनी खे पघार कोन मामून मूसा लिगारी हिननि खे प्यार ॾिनो एखो ॿधी ॾिनो सलाहियत ॾिनी इन लेवल ते तव्हां सभु असांजा उस्ताद आहियो वॾा आहियो प्यार मोहबत सां ज़िले जी ॿधी जे लाइ सोचींदा ॿारनि जी तइलीम लाइ सोचींदा ऐं चवां थो हज़ारे मूंसां लिगारी थींदा ऐं रब खां दुआ थो घुरां ऐं मुंहिंजा भाउ मोहम्मद मूसा जा बिरादर मोहम्मद मूसा जा जेके फर्ज़ंद उनजा अज़ीज़ करीब अला साईं उन्हनि खे सलामत रखंदो ही मोहम्मद मूसा जी औताक ता हयात कायम दायम हूंदी मोहम्मद मूसा खे रब पाक जी भलारे ॾींहं सदके जंत सुबुह जॻह अता फरमाईंदो ऐं
अल्लाह साईं आमीन अस्सलाम वालेकुम जिए सिंध जिए पाकिस्तान अब ही तो रहनेस उमर हिन गणेश जुमन संगे जेके गुज़ारिश आहे त स्टेज ते अचे पेटियल भॻवान